तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। तो उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो देखिए आज रउआ सबन खातिर लेके आ गल बनी भोजपुरी में बिल्कुल हिट मैटर लयदारी सॉन्ग, बिल्कुल एकदम ब्लास्ट मैटर बा। इससे पहले रउआ सबसे कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ के नइखे मिलत, अगर हमारा चैनल पे आ गल बनी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि हम कोनो भी वीडियो अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके या भोजपुरी होके, लव सॉन्ग होके या ऑर्केस्ट्रा सॉन्ग होके या झलकुटन सॉन्ग होके या बेवफाई सॉन्ग होके या विवाह गीत होके या निर्गुण होके या पूर्वी होके या भजन होके, हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले रउआ सबन खातिर। तो जब रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। तो रउआ सबन खातिर आज बिल्कुल नया कंपोजिशन, नया हिट मैटर लेके आ गल बनी, बिल्कुल नया। अगर एकरा के बढ़िया से रउआ म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कहते तो 100% बाकी रउआ सबके गाना बाज जाई। तो देखिए आज के शब्द कैसे बा, आज के मैटर कैसे बा, रउआ सबके हम बताओ तनी। देखिए पहले शब्द देखिए कैसे बा कि सब्जी बनावत रही लेके हाथे छोलनी, ऐसन बलमुआ रउआ आके राते बोलनी, अरे झाके झूमर में हमार लोल गौए फूटी, गिरवी त चूल्हे पे जर गौए, ढूंढी पे सट के लूती। आई देखिए कि कौना भाव में गाओ, कैसे गाओ पर वह सबके हम गा के भी बताओ कि सब्जी बनावत रही लेके हाथे छोलनी, आया ऐसन बलमुआ रउआ आके राते बोलनी। ए जी कि सब्जी बनावत रही लेके हाथे छोलनी, अरे ऐसन बलमुआ रउआ आके राते बोलनी, अरे झके झूमर में हमर लोल गौए फूटी, गिरवी त चूल्हे पे जहर गौए। ए राजा जी कि गिरवी त चूल्हे पे जहर गौए, ढोढ़ी पे सट के लूती, गिरवी त चूल्हे पे जहर गौए, ढोढ़ी पे सट के लूती। तो उम्मीद करतनी मैटर रउआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। एक और बात कह भैया रउआ सबन से, अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक भेल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक नहीं, रउआ के खाली आधार बताए तनी, समझा देतनी। अब ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से के सजा के गाई और जितना बढ़िया से रउआ गायकी करी उतना बढ़िया से रउआ गाना बज जाई। एक और बात कह भैया, अगर म्यूजिक भी बनवा चाहते हैं रउआ तो हर एक प्रकार के म्यूजिक हम अलग से बनेला, बिल्कुल उचित चार्ज पे रउआ के म्यूजिक मिल जाई। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।